सुना नाचे कुना बलद बजाय जोर सुनार बहु रेंते गेछे इलिश माछेर झोल गड़ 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 बस के मेके सू नय तो मेके डाक डाक से दादुर नाक खुल्ले कालोर बाहरी गड़ गड़ डाक ताप दिले तेज पवे मने राजाबाक आलम ना के जाए चमके उठे से ওখানে কে রে? আমি খোকা। মাথায় কে রে? আমের ছাঁকা। খাস না কেন? তাতে পোকা। বেরোস না কেন? ওরে বাবা। জনি জনি এস পাপ্পা ইটিং সুগার নো পাপা টেলিং লাইস নো পাপা ওপরে মন হা হা হা।